मम्मी ओ भैया कनिया अरे मम्मी जी केहू ना हम आवत तनी ठीक बारे वो पानिया ले ले मर्दाना के बोली सुनाता। अरे वो मोबाइल में हम फिल्म देखत रहे। ठीक बा मम्मी जी ला पैसा नहीं हो अरे ये का तू करता रहो ले ले रहता ना कि कुछ समझ में नहीं आवत कि हम का बताई का ना बताई। देखो हो ओकर बियाह शादी कोई ना या कि सुधर जाई लेकिन काहे के सुधर लड़का हो बताव। एकर मेहरारू परेशान हो गल जब हम ही परेशान हो गल बनी जा मर्द मेहरारू तो मेहरारू ना परेशान होखी का कहीं है भगवान। एक संग के लड़का इतना होशियार चलाक हो गल कि बाप रे जना के बाप ने के तेवन अपन घर दुआर संभारत न। एगो हमार लड़का बा हे भगवान हमारे यही बात के चिंता बन रहा कि हम ना रहम तो आखिर करी कैसे समझ में नहीं खे आवत। वो अलचारे न बिया हो लाजे ले आजे कुछ कहत नहीं कि अबे कुछ बोल लगी हमरो बेकार लगी और ओकरो बेकार लगी लेकिन अपनी रहन के ही नहीं कहत कि कंट्रोल करी। इतना लथेर लड़का हो खेलन सा कैसे कहल जा रहा है कि जन खाती अलगा भैन हुए पड़ल बखारा जन खाती बियाह कनी कि नती सुधर जइहन तो का सुधरी अपने वाली करो ताटे सियान बहिन बियाह ओकर कोनो चिंता फिक्र है रही नहीं खे। अच्छा कर जवन करो तारे बहुत अच्छा करो तारे अपने जाने घर में निमने करो तारे का कर तड़ी तू करब का हमार तो अब चिंता से एकदम सने एकदम एथु भई रहत आटे कि रोज रोज चटनी भात खात खात मन आउ जाए तो भैया माने घुमाला से फुर्सत मिलता कोनो काम धंधा ना करी काला पता जा घी मिले तो है खा ली हो तू नहीं के पछ खींचे तड़ी एकर मतलब पछ हम केहू के खींचत नहीं कि हमारी घर का रहन जितना खराब भइल बना उतना हद हवे कौन उजा गेल बटे एकदम से दिमाग खराब हो गया। एगो तो वो भी भौजाई तो जब देख तब डांटी के बोलतिया उ तो माने बोलते जा देखू एगो 19 एगो 20 रहल तो घर दुआर चल जाला। हम अब केहू के बोलबे ना कर जेवना के बुझाता जेवन करस ठीक है बटे हमार बोलल का बेकार लागता न तो के हां तहार बोलल का बेकार लगते बाटे उ निमन न तो ढंग से सीखी हां सही बात बा। देख माई हमार मुहावा पर भले कुछ बोले लेकिन भीतरे भीतर उ कितना रोती है उहे जानती है। सही में एगो भाई है एगो भौजा कम से कम भाई भौजाई तो दूसरा का बेटी है लेकिन कम से कम भाई तो अपन हम इनके अपनी माई के बारे में सोचे के चाहिए ना। दिमाग हम जागल बटे घर में रहल मुश्किल बुलावलू हमरा के का हो गेल बता रहा हो रउआ से हम प्यार बहुत ज्यादा हां भौजी प्यार जी का हो गेल बता रहा जो घड़ी मिले रही जना तो हम प्यार कैले रही रउआ से वैसे रउआ से हम प्यार बहुत ज्यादा आज भौजी तुम हमरा पसंद बानी भौजी तू नशा में बड़ू आज तू दारू पियले हो ना ना का पियले बड़ू सिगरेट उहे तो सिगरेट तो एगो हमर जान बाटे जिए के सहारा चला भौजी ऐसा कोनो बात नहीं है तू हमार जान हो सब कुछ हो बस बुला देलू तो हम खुश हो जानी तू खुश हो जालू। तो घर के लोग क्यों बोलेला ना तू हमरा पीछे पागलों की तरह प्यार करत रहेलू तो घर के लोग काहे बोली घर के लोग हमरा खियावत का कि हम मरत नहीं तो हमरा के जियावत के खियावत नहीं खे लेकिन भौजी के हई चेहरा हमरा दिल में समा गइल बटे का फुलंदी नियर लागत आटे एकदम ब्यूटीफुल मन करता कि प्यार कर ले। वो दारू पीले बनी का ना हम दारू नहीं की पीले मुंह का महकत रहा हमार ऐसे ही महकेला हमार गोराई देख के महकेला। अच्छा माने सुंदर बनी है बस मुझे नहीं आवा तू नशा में बाड़ू तू गिर जेबू हम ताके पकड़ के ले जाओ भौजी। अरे ना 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 आवा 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 अरे भौजी आवा ना अरे भौजी भाई भौजी तू नशा में बाड़ू तू कितना सुंदर लागत ताड़ू कितना अच्छा झकास लागत ताड़ू। अच्छा हम एगो हिंदुस्तानी राकेश राजा राकेश राजा अच्छा तू हिंदुस्तानी और का लेकिन हम पाकिस्तानी है तो वही से तो तू निक लागेलू पाकिस्तान का हो तो हिंदुस्तान वाला लड़का अगर छू देला ना तो दिल में कुछ कुछ हो जाला भौजी मन करत ना
आज तहरा के ले चुम्मा छोड़ी ना का छोड़ी ना मैंने बोले बड़ू काहे खातिर छोड़े छाड़े खातिर ना भाऊजी देखा का भेल भौजी नशा में बाड़ी कुछ समझत नहीं की लेकिन प्यार आगिला बेर में हुई कोनो दिक्कत नहीं के नशा के दिशा और प्यार हम दिखाई लव यू भौजी लव यू फोन करी पता ना कहाँ गल मन रोज इब्रा मैगी मन करे त खाए के कहनी है तो हेलो कहाँ बड़ा मैंने तो कुछ समझ में आवेला भैया दिमाग एकदम ज्यादा तड़ा तू सन मन करता ना कि कुछ खा के मर्जी जा तड़ा कि बूढ़ मातारी पर कितना टेंशन में रहती है तू का जन बता तो खाली घुमला से ना फुर्सत बा ए सुनाओ ठीक है जल्दी आवा घरे का होगा ये तो कुछ समझ में आवेला जैसे ने मर्द वैसे ने एकदम मेहरारू मिल गइल बड़ू तू राम लगा है जोड़ी एक अंधा एक कोढ़ी अच्छा तो ये बुझाने मत बुझावा ठीक ना जान तो होने लगी टेंशन से हमर माई कैसे हो गइल बिया अच्छा माई मैंने दुबरा गइल बड़ी माई के टीवी भी के रोक धइले बा ए कॉल तो कॉल कहबो मत करिएगा ना कहबो तो सोच ल कि जवानी तार खींच लेबे अब ए चुप रह ज्यादा हमरा से बकवास कर कोशिश मत कर समझ लो ना बना के रखो ना तार पूरा फैसला ए वाला बिगाड़ देब हम छछुन्नर कहीं कि तनी और सुघर है त भाव लगाई बिया छछुन्नर लेखा सही में कहने मर्द में हरारू से अगर एकर इतना मुंह रहल हवे कि जवान की गन लड़ावती एगो बात बोलतन जे ना त चार गो बोलतिया माने भैया के ना चाहिए दबा के रखले के उहे छूट दे दल बनता एकरी में का गलती बट सही कहले ना हम अपनी माई के देख के घर में बानी नती कहिए ने निकल जेती एकदम मन उजा गेल बटे हमें कितना सुंदर बिया आ कितना बढ़िया बिया आ देखा मान तनी कि ऊ न वैसन बाटे अगर मान तनी कि ओकरे दिमाग लेखा इहो हो जाई तो बताओ तब तो हम क्यों नूर के ना हो खती लेकिन कुछ कह एकर कुछ अलगे तू रहन बाटे देखो हो समझदार बिया न हाँ समझदार खातिर तो इशारा काफी होखेला का करिए वही तरह समझा बुझा के राखो तनी और ये कह कि एकरा नियर बात बाटे दूसर के नूर तो नहीं रही सब ज्यादा ओकर मुंह पर ना कर का करो तनी मम्मी जी अरे देखा ना होगा कि एकर फोन आया होई का हम करत का बानी कुछ हो नहीं करत कनी जान तारू देखो ज्यादा जैसन भी बाटे पति तो भगवान होखेला अब जाए जैसा मालूम बा हमके तो ज्यादा कनिया हम तो के कुछ नहीं ना बोलतनी हम तो के जान मान करतनी ना हाँ मम्मी जी रहुआ तो हमके इतना जान मन करती कि पूछी मत आइए कनिया हमरो चिंता से जान जे कि हमेशा तबीयत खराब अरे ये ऊ ना नालायक हो गल बा कम से कम तू समझदार बाड़ू ना ठीक बा मम्मी जी हम जानती रहुआ टेंशन मत ली हम बानी नु हमरा सहारा बनब और कुछ जाय दिन लायक की कॉल गिलन नीला ई कॉल गिलन ठीक बट अब है ना तू काम बता आवा ने काम बा तोहरा से अब बूढ़ी हमार जिंदगी की नहीं खुश सोचत कि हमार जिंदगी का होई अभी हमार को दिन के उम्र होता कोई से हम जी अब मर्द न लायक बता खाली अपन बेटे के फेर में रहता उ सही कहाला अपन औलाद अपने होला कहे कि हम परान हई तो लेकिन तू टेंशन मत ल हमहू ओ में के ना हई हमहू उहे इंसान हई जवन सोचलहू ना होकबू तार बेटा नलायक बा त हमू नलायक से भाव खाता ओकरा से प्यार का कॉलेनी हम मर्द नलायक बतइयो ढेर भाव खाता बुझाता कि रुपया पैसा लिहन तब हमरा से मिले अहन अभी बतावा तनी फोन करके ना तो के नती के बेटा गाड़ी देनी नु दम भर तो कोइयो कि का कहत रहे हमरो ना मनी तब नहीं देख लियो लगावत नहीं बेर फोन हेलो हेलो काहे भौजी का ये देवर जी तारा बुझाला ना कुछ माने कहम तब ही हमरा से मिले आइबा कि ना आइबा भौजी तनी 10,000 रुपया दे देती तो तबे ना माने कि मेल मिलाप होई अब तो अच्छा माने हम 10,000 रुपया देम तो हमरा से प्यार करबा ना देब तो ना करबा हमरा भी एगो फुटी कौड़ी नहीं खे हम ना देबे को रुपया तू आइबा कि ना आइबा हमरे खाली ये बतावा ठीक बा तनी आइ तो देबू ना हम कह देनी नु हमरे पास पैसा नहीं खे हम ना देब तो ना देब तू आइबा कि ना आइबा ठीक बा हम आवतनी लेकिन सुना ना हाँ बोला आई तो हम तो आके पूरा लेम क्या चुम्मा पगलाली बड़का दिमाग खराब बता हार चुम्मा लेम बकलो लका ही ठीक बा बोला के ढंग नहीं ठीक बा रखो जल्दी आवा मुड़ी छाऊ सा
एकरो पर हमर जीवे लहकता मन करता न कि हम ही जोड़ चढ़ के भाग तनी लाइटिंग करे बुढ़ियो देबू मैदान लागल बा जोर हाँ मम्मी जी आवत नी नौकरानी तरह और हइया हई जी आ गइनी के बुढ़िया हुरत या डांग भर आ पानी हमई ले जाई मम्मी जी अरे जीवन में चल से बेचारी ना हट पानी उनकी मम्मी ओ भैया ये हो कनिया अरे अरे मम्मी जी केहू ना हम आवत नी ठीक बारे वो पानी ले ले मर्दाना के बोली सुनाता अरे वो मोबाइल में हम फिल्म देखत रही ठीक बा मम्मी जी ठीक है ला पैसा नहीं योरी ये का तू करता रहो बाप रे बाप आज मजा आ गई साला प्यार करे में। आज बहुत साला 5 मिनट का मजा हमके तो 4 दिन का एकदम मजा मिलल बाटे। एकदम भरपूर प्यार कैले बानी। ठीक बाटे अब कहियो और आई अबे ना 10 दिन बाद प्यार में डोरा डालब और सिलवट पर लोढ़ा तो लड़बे करी भाई लोग। सिलवट पर लोढ़ा लड़बे करी और सुई में डोरा डलेबे करी है। भौजी इतना गदराइल है ना जवानी एकदम फरफराता। अरे तितली है तितली बस राकेश राजा कोनो दिक्कत नहीं के प्यार अगला 10 दिन बाद आई। अरे खीरा तक खैबे करब खीरा खैबे करब खीरा तक खैबे करब सर्दी हो चाहे खांसी आ प्यार करब तोहरे भौजी जेल हो चाहे फांसी। आवत नहीं 10 दिन बाद बस। लेकिन का मजा आला भौजी में गाल फुलल फुलल बन करी के हरे क्यों आऊं करत क्यों न रे क्यों क्वेश्चन मर्दाना के आवाज सुनात रहल हवे। अरे बतावो ई कौन ऐसा रहल रे कि चुमा देत रहल ह त शायरी बोलता त दुका करताटे हां सुन हम सब बात सुननिए के रहल बता के रहल पहले ई बता। हम सब बात सुनी मैंने लाइटिंग में बहन तक मैंने कानों से बहिर बनी हम नहीं की जानत कुछ तो के रहल ह माने के रहल झूठो के उ आइल होई। हम तो घर में कबे की किचन तोर हम बोली ना सुनिए ओकर बोली ना सुननी हां हैं सही बताओ तरी करे ना मम्मी जी के जब हमार लड़के निकम्मा निकल गई तो फिर तो के रहला से कोनो मतलब बाटे हैं। एक दिन ना एक दिन तो भागी जेबी जोन तो रहन बाटे एकार से बढ़िया बाकी जो ओकर लगे। अरे ना मम्मी जी के मन से चुमला तरी ओकर लगे चल जाओ रज बोहारी ना तो मारो के तो एकदम से फाट जाए करे हमरा के जान तो नहीं खी ना बोल तरनी वही से हैं। हां तो का करी बोली ना यार बेटा ना लाग बा तो हम केहू और से प्यार ना करी। आई हो करम मोल हमरा घर के धर्म में ना से दिया सो हैं। हरे कुत्ती जोई भातारे तर जनली जब बेटा हमर ना लायक बा तो तू तो ना लायक ना हो गईली। हम तो जानत नहीं कि चलो उ पागल बाटे ई होशियार बिया ना। हां ठीक बा रोवा रही ठीक बना अपने पागल बेटा के लेके हम जाते नहीं ओकर संग खुश रहो। त का करब हम जन्म देले बनी तो तू तक दूसर भातार बीच लेबी हम ना दूसर लइका पाई आ रज बोहारी अये मत रे रानी ये घर में जनिए के तोर भातार नई के कुत्ती कही कि बतावा हो बड़ी छिनार बे रे राम जी।